वो सीताराम मनसाराम राठोड आणि ओती जे नानक्या भाई छ, वोर नाम छ विनोद मनसाराम राठोड। आणि ये सीताराम राठोडेन दी छोरा ओंकार सीताराम राठोड, शंकर सीताराम राठोड। जे शंकर छ, वो जो कोण जेन अधिकारी छ भंडारान, आछो मोठो अधिकारी छ, भेसळ अधिकारी छ। तो वजी उंदूर जे आवळे गोवळेर छ राजाराम भियार दी छोरा आणि हमारे विनोदेर तीन छोरा। जसो एरमाई असो वाटरो छ की एकमेकेर घरेर कोई वळखाणी कोनी आरे। हेलो। हम गामेर रेरे बाद उंदूर जे कार्य चालू छ, वो कार्यमा असो वाटरो छ की बा, ये एकच जाग खारेच काई को, ये एकच जाग रेरेच काई को, अशे पद्धतीरो ई कार्यक्रम चालू छ। रात्रभरेती अबे ताणी नामदान वेगो। अब थोडाच वेळेन 11-12 वाजेर पर नामदान वेरे बाद अन्नदान वेवाळो छ। तो सई सगासेण गणगोत इष्ट मित्र सेवेताणी दुखेर दुखोटार माई आवगे छ। तो इंदुन परमात्मा दुःख सहन करे शक्ती दो राठोड मंडळीन। अतराज बोलतानी तोडकी मोडकी सेवान धावती वेळेर माई आये जो कोण कलाकारेन आपणेन वेळ देर छ, म तांडेरो छू। तोर संत के दिने बडो असो सुंदर के, सुख दुःखा कारणी जन्मा आलासे प्राणी, नरदेही येऊनी झालीसे हानी। तो जन्मेन आये छा, तो एक दन हानी वच हानू संत महात्मार जो कोण लेख छ, सुख दुःखा कारणी, जेन सुख आणि दुःख एर माईती जर मनक्या निकळन चलो गो, अन शेवटे ताणी जावच असो काही दुखेन कोई हार माने नी, पण एरे माईती सुख दुःखा कारणी जन्मा आलासे प्राणी, नरदेही येऊनी झालीसे हानी। एक दन आपण जायवाळ छा, ई वडतो पखेरू छ, एर भरोसो छेई, कोडियार माळो छ, कना को तुट जाय, एर पत्तो लागेवाळो छेनी, जसो पाणीर बुडबुडाची फुट जायवाळो छ। सेवालाल महाराज की जय। जेतालाल महाराज की जय। गुरु लोभिवंत महाराज की जय। तपस्वी रामराव महाराज की जय। गुरुदेव जनार्दन महाराज की जय। गुरुदेव जयसिंग महाराज की जय। देवतुल्य वसंतराव दिनेयुक की जय। सगुणा माऊली। बीजे म तू, फळे म तू, फुले म वास तमारो आईवाळा। तो एरे सारू आपण जाया, तो एरे सारू लार वास रकाडन जाऊन लागेवाळो छ। तो हमारी जगदीश महाराजेर रातेनु छोरी पूजन कीधी। मोट छोरी, नानकी छोरी, नानक्या बेटा, मोटो बेटा, तो वो बोडीर जो कोण जसो बेटी रोवच, वो पद्धतेर आसू दकारे भडा। बेटीन अतरा रोवणो वेनी, वतरा बोडी रोरी छ र। म्हणजे मनक्या कोणसो तरी आचो छ, मनक्यार कर्तव्य आचो छ, मनक्यार गुणधर्म आचो छ, मनक्यार चलन आचो छ, मनक्यार वागणूक ये जे छ क्रिया कर्म नेमानी धर्म आचो छ। वा, वा। घरेर माई। हा, वा। ओर सारू लोक रोवच रे। हा। केर सारू? हा। आपण जतरा आचो रिया, हा। ओर सारू लोक रोवच। तो ओर सारू के फुले नाही वास तमारो आईवाळा। परमात्मान केर छ, परमात्मा तारो वास आणि फुलेरो वास। हा। आजे ताणी तमारो वास कोनी गो, आणि हजारो साल फुलेरी कलम लगाय, हा। तरी फुलेर वास जायनी। ये साल फूल उकड़ गो, हा। तो आंगेर साल ऊज फूल लगाय, वो राही। तो वास जाय काई वरो? जायनी, जायनी। जायनी? जायनी। परमात्मा तमारो नाम कोनी गो, तमारो वास कोनी गो चाबे ताणी लोभिवंत महाराज, सेवा भाया, जेता भाया, तपस्वी रामराव महाराज, वा रे वा। देवतुल्य वसंतरावजी नाईक, हा, ये तमार करणीर वास कोणती येच। हा। हा, आस करणी कर, हा, की जना, जन के, काई के, जब हम पैदा हुए थे, जब हम पैदा हुए थे, जब हम जगत में आए, हाँ, जग हंसे तो हम रोए। ऐसी करनी कर कर चलो, हाँ। तो हम हंसे तो जग रोए। वाह। तो हम हसेन चाय, जना जावच जीव, हा। ऊ जीव हसतो जायन चाय। हा। क गुरफळातोन जायन चाय, म भला काम करनाको छू, हा। आणि मन भोगून लागेवाळो छ। अरे बाबा। करतानी जग जकोण रोयन चाय, करतानी आज रोरे छ। हा। बाल बच्चासी नाते बहुत गणतो से तांडेवाल। पुढे ठाडे लोक 50 ते 60 वर्ष लोक मनक्या रेतो तो, लेंगीम रेतो तो हमारे, मारे जकोण 5 ते 7 साल मार जील करतो छू, 87 ताणी। हा। 87 ताणी मार जील करतो तो। तो असो र की 10 पिसारो घोळ कोनी, कहे जे आज जे कलियुगेर छचार छ वो प्रमाण कोनी, वर कन र ऊज तिकीट काढन, ऊज हमनेन खरातो लाव। आज छचारू प्रमाण वो छे। ईमानदार मनक्या होळी दिवाळीर माई, जत हमार नायकीर माई, हा। वर हातेती बकरा लेणो, वर हातेती जकोण से हाई करतानी, हमनेन से सोबत रेणो, हमार सोबत नाचेन आणो, नाचेन आतानी शेवट वजी जेर जेर घर चले जाणो। वा। हसते खेळते जावा, ऊ मनक्या आज छेनी रे, ऊ मनक्या छेनी। करतानी छे केर छ, ये जीवेरो भरोसो छेनी, काळ तमासो देखेवाळो छ। वा रे वा। ये जीवेरो छेनी भरोसो, पण काळ देखिया तमासो रे। ये जीवेरो छेनी भरोसो, पण काळ देखिया तमासो रे। आओ, ये जीवेरो छेनी भरोसो। ये जीवेरो छेनी भरोसो। आओ, जलमेन आये भारी सेजा। बोल रे। फासो पड़गो मायारो जारे में। अरे भाई बोल। आओ, कोई दासो, कोई महाराजो, बड़ा काळ देखिया तमासो रे। अरे, जीवेरो छेनी भरोसो। एर सारू माया बड़ी चोरटी। हा, माया बड़ी चोरटी। हा। वो ले बैठी है फांस। वा, वा। कबीर सरीक लंघ गए, हा। अपन अटक गए काठ। हा। तो ये मायारे झटकेर माई कोई जायवाळो छे साबित। हा। ओर सारू केर छ, चार दिन की चांदनी वही तो अंधेरी रात। वा रे वा। लिखने वाला लिख भी दिया। हा वा। कलम प्रभु के हाथ। आहा। जे मनक्यान 9.5 लाख रुपया लागच। हा, हा। वो मनक्या जकोण रो कोनी रे। हाव रे। रो कोनी। हा। जे मनक्यान हमारे वकील साहेब सरी, जेन पिसा सारी वाते र, पण वदन डॉक्टरे कन सुई भरेन चान्स कोनी दिनोर भगवान। हाव। असो परमात्मा छ। हा, हा। सुई, वो इंजेक्शन माईती, वो कुपी माईती इंजेक्शन कोनी काढे दिनो। हा। तो मनक्या लोगो, हा। राम बैठा झरोखा, सबका मुजरा लेता है। हा। जैसी जैसी चाकरी, वो वैसा ही तनखा देता है। वा रे वा। जतरी मजुरी छ, हा। जतरा वेळ छ, जतरा काळ छ, जर 1 कोटी रुपया लगायेन तयारी विये, हा। अन वो परमात्मार मनेम रखाडेर न विये, ओर माई कोई काई वात छेनी। हा, हा। हा, हा, से ठालो छ। हाव रे। करतानी केर छ, ये जीवेर भरोसो छेनी। हा। जर भरोसो छ, ये पद्धतीती जर जीव वागतो हुये, हा। मोठपण करतो हुये, धनेर मोठपण करतो हुये, भावकीर चोट रखाडतो हुये, सुसौंदर्य दखावू छू, हा। अन मानपान छ, मारा वडा जगेर माई छे। हा। असो काई जीव जर विये, तो परमात्मा ओन माफ करेनी भेन काई? हा। ओन माफ करेवाळो छेनी। वात रेच नी। हा। कैक लोक चले गे नी, कुबेर सरी गे, कुबेर सारी जगेरो श्रीमंत। हा। पण याडीर न बापेर दाढी हात घालो, मैया, मैं इतना श्रीमंत हूँ, मगर, हाँ, तेरा दूध का कर्ज न चुका सका। हाँ। याडी रोयन लगी, कुबेर, तू काई वात करो छी? अरे, तार कलागो, गोड बंगालेर माई सोनो भरो छ, ई भारत, महाराष्ट्रेम, इम तू भारतेम जतरा छ, हाई छ। हावा। कतरा छ देश? 92 काई? 292। 292 देश। हा। कतरा देश? हा। जे विये जकोण। हा, छ। हा, ये पुरतीमा। हा। आवडा श्रीमंत छी, तू कसो कोण वात बचाव, जेर नाम कुबेर कच। हा। पण एक दन जाहीर वणा को याडीन विनंती कीदो, मैया, मैं इतना बड़ा हूँ, मगर तेरा दूध का भी कर्ज चुका नहीं सका। वाह। हनु कहू। हा। हा, तो एक कहावत, एक कवी कच असो, काई कच स्वर्गेन विनंती कीदो। हा, तू इतना ऊंची है, हा। तू इतना ऊंची है, मगर मेरा पिताजी तेरे से भी ऊंची है कला। काई को? हाँ। वो स्वर्गेन को, तू इतना ऊंची है। हाँ। ओ, तेरी महिमा कोई भी जान न सका। हाँ। पण मैं कहता हूँ, मेरा पिताजी तेरे से भी ऊंची है। वाह। म्हणजे बापेन को छोरा की मारो बाप, मारो एक शाहीर कच, को मारो बाप तोती भी ऊंचो होत छ। वाह। कशाना मन याडी वटाव छ तो काकेम वटाव छ। हाँ। याडी वटाव छ, हाँ। तो काकेम वटाव छ। पण बाप जना वटाव छ, खांदे पटाव छ। वाह। ओर अर्थ हनु दखाव छ, हाँ, हाँ। की याडीन वो छोरान, याडीर न वोर छोरार सारक दृष्टी दकायेन चाय। वतराज वटावच याडी। पण बाप मारेपेक्षा मारे बेटान जादा दकायेन चाय, कारण खांदे प लच, वोर मुंडी आत तो छोरार मुंडी आत। हा। म्हणजे म शेतकरी छु तो मार छोरा साहेब। वा। म शेतकरी छु, हा, मार छोरा साहेब। म न्यायाधीश छु तो मार छोरा महान्यायाधीश। हा। हनु वोर पद्धत हनु दकावच। बापे माई ऊ ताकत छ, बापे माई हा, हा। ऊ ताकत छ। वा रे वा। तो धरती मातान एक काई को, यासो शाहीर को। हा वा। ए मैया, तू इतनी बड़ी है, इतनी चौड़ी है, वा रे वा। इतनी बड़ी है, इतनी चौड़ी है, इतनी खोल है, म्हणजे उंड छी तू, मगर तेरी खोलाई मैं जान न सका, मगर मेरी माँ तेरे से ही बड़ी है, उसकी माया मैं जान न सका। हा, हा। धरती मातान को, तू अतरी चोड छी, वा रे वा। तरी पण तू मारी याडीर बरोबरी करेस नी। हा, हा। हनु कुण केरो छ? असो एक शाहीर केरो छ। वा रे वा। येन को, केन को? समुद्रेन को। आओ, समुद्रेन को, समुद्र, तू इतना बड़ा है, हा। तू इतना बड़ा है, इतना चौड़ा है, इतना पानी है तेरे में, मगर मेरी माँ और बाप की ममता और प्रेम तेरे से भी चौड़ा बड़ा है। वाह। याडीर न बाप आवडा भलो को बडा। हा। असे विद्वान लोक छ जगेर माई विंच लेगे छे। करतानी केर छ। हा। हा, येर भरोसो छेनी, झोकेती वागन जावा, चार दनेर हाट छ। वा रे वा। भिया, ये चार दनेर हाटेम कैक चले गे रे, कैक रेगे रे। हा। कैक चले गे, हा, कैक रेगे, कोई जायवाळ छ, कोई तयारी वेगी छ। हा, हा। केरी तयारी वेगी छ। हा, हा। डॉक्टर अर्जुन चव्हाण, वरुड, हा, ये हमारे सीताराम पटल्यार जमाई, उंदूर सामुती। हा, बस, केर मुद्दो। भीमराव जाधव, बाटुंबा जमाई आणि सुनील चव्हाण, वनवारला जमाई, निशांत रामसिंग चव्हाण, शेगी, ये सेर सामुती 40 रुपया प्रेम भेट मळी। धन्यवाद। नायक कमी हेगे जरा, मन कोनी भेना काई? मन कोनी, म खूब पिसा खालदो छु जगेर माई। मारा अतरा पिसा कोईच कोनी खादे। पण तमार नाम शोभे नी तसे। धन्यवाद। हासरो छु, जाणन केरो छु, मजाक करो छु। तमार मजाक करेवाळो जीव छु म। हा, हा, हनु छु। कारण भजन कच। हा, जाणन जाणन के देनी रे, काई होच। के देनी, आपण जमाई छो। कारण भजन कच। भिया, ये जीवेर भरोसो छेनी, एकच भजन बोलेवाळो छु, बंद करेवाळो छु। ये जीवेरो छेनी भरोसो। ए, मनक्यारो छेनी भरोसो। आसो प्रभुरो वलटो खेळ, केरी केरी कोनी लागे दिनो मेळ। आसो हरीरो वलटो खेळ, केरी केरी लागे दिनो मेळ। अरे भाई बोल। ए, जेरो जेना लकाणी रोही सो। जेरो जेना देवेलो जाई सो। आओ राजा फकीरा से चालगे। आचे कामेवाळ कीर्ती रेगे। अरे भाई वाह। आचे कामेवाळ जे राजा फकीर से चले गे, आचे कार्य किदे लोभियंत महाराज। मरो मनक्या जीवतो बचा मेलो छ जगदीश। मरो मनक्या जेन गाडेन ले जा रे, वो मनक्या लोभियंत महाराज हात फेरताणी शेला ढाकन जीवतो कर मेलो। असे मान संतेर केर कार्य रेगे छ। वा। अब मनक्या उमरीन छ बळीराम जाधव करताणी। एक कृष्णा करताणी छ, येन आपण गौलीन। असे संत महात्मार जे कीर्ती रेगी छ, वा। वो कार्यदाता आचे करगे छ, क धन्य माता, धन्य पिता तमार, मातृ धन्यम, पितृ धन्यम, कुलगोत्र पवित्र भूमि धन्यम। को तम जना जन्मेन आयचो, कारण पारद वळकाणी आयचो लोभियंत महाराज जयसिंग बाबा। वा रे वा। लोभियंत महाराज धन्य तयार करताणी केर छ, ये काळेन बी तम पाठ दिने छो। ये काळेन हा वा। पाठ दिने छो। तो वोर सारू नेमी नेमी केर छ, ये कुडीर न आत्मार संबंध तुटगो। हमारे सीताराम पडल्यार कुडी चली गी, आत्मा जागेर जाग चलो गो। तो वेळ वेगी, भीमराव, बरोबर काई? अब ये थोरा लगायेर छ काई नून, बरोबर? एक कडवा बोल दू छु, अब ये नून लगा देर छ। हा, वोर सारू केर छ, बाबा, काळेर हातेम कमान, येर माई छेचा बुडो जवान। बरोबर छ? हाव। काळेर हातेम कमान, वोर माई छेनी बुडो जवान रे। ए काळेर हातेम कमान, वोर माई छेनी बुडो जवान। आओ, ए, बुडे न मारो, बाळे न मारो, ईज करता वारी कसो छ तारो। मान अपमान, हा। वोर माई छे सा बुडो जवान। अरे वा। तमेन हमेन वाटे मन मान मळणू करताणी। हा। माने सारू लोकुर कार्यर माई पात्र वटावू लागच। हा वा। माने सारू लोकुर पाणी वेटू लागच। हा वा। माने सारू दुकेर माई जाऊ लागच। माने सारू जो कोण आते ती डब्बो भांदन ले जाऊ लागच। कत दवाखानेर माई जना मान मळच। हा। मान भुगर भागर छेनी। छे, छे। मान मांगे तो सुरक्षित छेनी। मळेनी। मान धोकरन के तो आज छेनी। हा, हा। हा। वयानाथ राम बेसू लागच। हा। दुकेरे दुकोठार माई बेसू लागच। हमारे श्यामराव रत्ना राठोड, रेवाळो वालतूर, नाईक नगर। हमारे श्यामराव भैया ठेकेदार सामुती, हमारे श्यामराव ठेकेदार, हमारे परिसरेरो, वोरे सामुती 101 रुपया पारितोषिक मळे, धन्यवाद। सेवा भाया जगज्जननी जगदंबा, उंदुर करते धन्यवाद, धन्यवाद। काई केरो छु की मार धावती वेळ छ, या चारून वेळ देर छ, पिसा देन भला मेले छा। तरी म गामेरो करन हमारो जनार्दन तो माफच कोनी कररो वियोर मने मने मा। तरी माफ करल, भला शब्द बोलरो कोनी। तरी ये सारू के, हा, चार, चार, महाराज, बोले, ठीक छ। म तरी बी, तरी पण रोज जात्रा लोक थांबनेन बी, तरी पण तमार देखता केरो छु। क मान केन कच भा। हा। मान, ओ, बात, ये धरा, गिलास वटाय, आपण स्वतः गिलास वटायन फेकेर तयारी करेरो। वटायरो, लोक धाट्यावर छचार, ए महाराज, तू मत वटा, हम वटावा छा। हा। पात्र वटायेर तयारी करो, तू मत वटा, हम वटावा छा। हानू लोक कच हुडिया गेती। फक्त तू न, तू फक्त जो, तू डबो भांदन ले जो, हा। वर कन वत सेप दे दे एक पाव भरो। हा वा। बेमार हुए जेत। हा। सेप तर दुश्मनी मलकेर छ, रे the दुश्मनी कतरी बी। आई विलक्षण, विलक्षण लढाई बोलाई कतरी रे the. One लार फेकताणी, वतर तू विजय वेवाळो छ एक दन। वा, वा। ई जीव विजय वेताणी जायवाळो छ, फक्त अतरा शिकेर छ, हा। की हम केरी दुश्मन विये, लढाई बोलाई वेगी वे, ढोरू ढांडू बदल, वावरे बदल, तरी पण हम वोर कार्यार माई जाईन चावछ, हम वोर कार्यार माई रेन चावछ, हम वोन बोललेन चावछ। एक वणा मनक्या तीन वणा राम राम करो, एक मनक्या बोलो कोनी, एक समजा बोलेच नी ती मनक्या, हा, तो वोती वो आगल्या बोलेच नी। वोन जाणन हांगे, हांगेन जाय, उई हांगेन जावच, आपणे हांगे, वोन जाणन राम राम कर, एक वणा जाऊन कडीवडी होट करच। दुसरी कडीवडी होट करच तू जाणे। हा। वोन आंगेती राम राम करेरो, वो कडीवडी होट करच। दुसरे दन तर शेक मळको मुंडो करच। हा। तिसरे दन बोलच लचू। फक्त तू राम राम कर, तिसरे दन वो बोलच। काई बडा म तोन अतरा भांड दिनो, तोन अतरा गाळी दिनो, म तार अतरा नाश किदो, तरी तू आंगवेन बोलोची। वा, वा। तार धन्यवाद, तार दय कसोच भा, महात्मा तोन कसो घडोव्यो भा, तार विचार उमांडच बस। अन जगेन क दुसरेन कच, काई हो रे? मनक्या बडा वेगळोच, मन अतरा गाळी दिनो, पण मन तीन वणा राम राम घालो, म दी वणा कडीवडी होट किदो, पण आखरी पर एक, मन राम राम करते बराबर मन वर हाई समजो कोनी। हा। वर आत्मा समजी कोनी तरी मार चूक छ करन केदस मनक्या। जर आपण वर चूक वतायर विये, आपण वर चूक वतायर विये, हा। तो आपण नानक्या आपण लो। प्रकाश भेरू एवढी डिग्र्या धावती वेळेर माई। आजो, आजो दर्शका। बेन ठीक छ, धन्यवाद छ, तारो भाई छ, तारो भाई छ। हा, ठीक छ। काई के आबाला? हा। काळे हातेम कमायन वर माई छे पुढे। काळेरे हातेम कमावून वर माई। काळेरे हातेम कमावून वर माई। ओ केरी हियो आविष्यान कोई मारो बाळपणी। अरे केरी हो आविष्यान केनी मारो बाळपणी। आसो रचगो प्रभु तू चार खाणी। आ तारो कदे ताळी असा जाओ ना रे माई। आ तारो कदे ताळी धरे जाओ ना। राम बैठा घरों का सब काई मुजरा लेता है, जैसी जैसी चाकरी वैसे ही तनखा देता है। वा, वा। तो वर ध्यान कतरा छ, अतराच बोलतानी मारे वेळेन म विराम दूचू आणि बाहेर गामे त्याच्या चारायचं ओंदूर म वेळ देतानी ओंदूर कार्यक्रम सांभळा आपण। ओर सारू केरच, जय सेवालाल, जय संत, जय वसंत, जय लोभिवंत, जय वसंत, जय गोर, जय गोर, जय सेवालाल। तो एरे नंतर हा, तू बोले आवची। हा, तो अभी नंतर हमारो जगदीश महाराज, रेवाळो नई कासोला, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा, इंदुर सुंदर असो कार्यक्रम वेळो। जय सेवालाल, जय बंजारा। हा, यानंतर जगदीश महाराज हाजर रेणू, प्रल्हाद महाराज आवे बक्षीस, अनिल।